कि बरसे बदरिया जहां कि हैया मरित के फुहार दरबार लागत कि सत्यनारायण भगवान के कथा सुनत लोग बैठल बड़ आ सातवां अध्याय होई शंख फुकाई आ अपना अपना घरे प्रसादी लेके जाए के बा। अरे दोनों हाथ उठा के माता बहिन जेकरा हम ये चाहत कि भजन में आप सब ताली बजाई आ तनी भाई लोग के लजवावा लोग की लोग ताली ना के बजाओ। दोनों हाथ उठा के तनी माता बहिन लोग दोनों हाथ दूगो हाथ मिलल बा दोनों हाथ सुर सुर उठा ली जेकरा ना मिलल होई के उठावे को होई दोनों हाथ पूरा उठा ली आ तनी भाई लोग तनी देख ले। हां देख हतना गर्मी में माता बहिन लोग हाथ उठावत आ तनी कैमरा होना घुमा के तनी फोटो ली दोनों हाथ उठा के कि बरसे बदरिया जहां मरित के फुहार दरबार भक्त भाव काबा दूर दूर से लोग आके देहिया लगावे दूर से लोग आके देहिया लगावे दूध मलिदा प्रसाद चढ़ावे दूध मलिदा प्रसाद चढ़ावे दूर दूर से लोग आके देहिया लगावे दूध मलिदा प्रसाद चढ़ावे बाबा तो बहुत
बिनय बेलाउर जाले सब परिवार हो बाबा जिंदा साके सच्चा दरबार हो सोनिया शोक जाले सब परिवार हो बाबा जिंदा साके सच्चा दरबार हो जे भी गोहरा बाबा सुनल पुकार दरबार लागल बा जे भी गोहरा बाबा सुनल पुकार दरबार लागल बा जिंदा सा बाबा के दुआर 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 बोली जिंदा सा बाबा की जय